संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम प्रणव निषाद हे, मोर यूट्यूब चैनल में आप सबके स्वागत हावे। जैसे कि आज हमर छत्तीसगढ़ के 25वां वर्ष हरे, त आज भैया मन ह हमर राज्य में मतलब 25वां बछर मनात हावे और एकर उपलक्ष्य में रजत जयंती सरकार मनात हावे, त एकर उपलक्ष्य में आप का कहना चाहत? भैया, सबसे पहले तो आप ला जोहार हे, आपके चैनल के माध्यम से सब झन ला मैं हा पूरा छत्तीसगढ़ वासी ला छत्तीसगढ़िया स्थापना दिवस या मैं बोल सकता हूँ छत्तीसगढ़ स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हे। साथ ही साथ आज हमर जेठौनी तिहार घलो हे हमर छत्तीसगढ़िया भाई मन के, त ओकरो बधाई हे। लेकिन ये भाई हा जो प्रश्न पूछिस हे, तो मैं हा सोच में पड़ गे हंव कि का बोलंव। अउ काबर सोच में पड़ गे हंव, एकर कारण बहुत सारा हे। अभी कुछ टाइम से ही नहीं, हर टाइम से आज हमन ला 25 साल हो गए, अउ आज रजत जयंती मनावत हे, राज्य उत्सव मनावत हे। लेकिन संगवारी हो, का वाकई में रजत जयंती मनाए बर या खुशी मनाए के लायक स्थिति हे? हमर छत्तीसगढ़िया मन के का अस्तित्व हे? हमन कोन दर्जा में देखे जाथन? का छत्तीसगढ़िया मन वाकई में खुल करके हवय? का ओमन ला अपन हक अउ अधिकार अउ वो शान के साथ हवय? मोला लगत हे कहीं ना कहीं कमी तो हवय, कुछ तो होय हे, कुछ डेवलपमेंट होय हे, कुछ फायदा होय हे, लेकिन ओकर से ज्यादा जो छत्तीसगढ़िया मन बर बनाए राज्य हे, ओमे नहीं हो पाए। एकर साक्षात उदाहरण हे संगवारी हो, आज राज्य उत्सव मनाए जात हे, आनन फानन में महतारी के फोटो लगाए जात हे। वो हम देखेन कि महतारी के फोटो कम, पीएम जी के ज्यादा हे। ठीक हे, हमर प्रधानमंत्री, हम सम्मान करथन, लेकिन पहली हमर छत्तीसगढ़ राज्य हे, हमर महतारी हे, ओकर पूजा, ओकर फोटो के जरूरत ज्यादा हे। हमला फेम पाए के चक्कर में हमन हा हमर महतारी ल ही भुला गे हन। ये कहाँ के न्याय हे? हमर रजत जयंती मनात हन, कहात हन, रायपुर वीआईपी चौक जैसे जगह में महतारी के गर्दन काट दे जाथे, ओकर मूर्ति तोड़ दे जाथे, क्षति विच्छेद कर दे जाथे अउ ओला फेंक दे जाथे। शासन प्रशासन अउ कतको झन बोलत हे, ओकर फुटेज नहीं हे। वीआईपी चौक, जे वीआईपी चौक में हजारों गाड़ी रोज चलत हे, 10 से 20 ठा कैमरा ओ जग लगे हे, एक ठा फुटेज नहीं मिलत हे। अभी भी आरोपी ल पकड़े हे, लेकिन ओकर कोई पुख्ता सबूत, जब हम बोलत हन कि दे दे भाई, तैं करे हस, त दे दे ओकर सबूत, त वो नहीं दे पावत हे। हमर पुरखा मन ला कोनो भी आ करके गाली दे देथे अउ आ करके वो माफी मांग लेथे। का ये छत्तीसगढ़िया मन के सम्मान के साथ खिलवाड़ा नहीं होवत हे? छत्तीसगढ़िया मन से मैं पूछत हूँ, गुरु घासीदास बाबा जी हमर पूजनी हरय, ओला गाली गलौज कर दीच। ओकर बाद एक छपरा टूरी टूरा मन हा छत्तीसगढ़िया मन ला, इहे आहे, इहे खाए, इहे कमावत हे, इहे जियत हे, ओमन ला छक्का कहात हे। का ओकर ऊपर एफआईआर नहीं होना चाहिए? मैं आज भी बोलत हूँ, जतना भी मोर वीडियो देखत हो, आजे देखत हो, वो टूरी अउ वो टूरा मन के ऊपर जो मन वीडियो बनाए हे अउ जो छत्तीसगढ़िया मन ला छक्का बोले हे, सीधा ओकर ऊपर एफआईआर होना चाहिए। कोई माफी नहीं भाई, सजा होना चाहिए। माने कोई भी दू थपरा मार दे, मन जा सॉरी कहि के, माफी मांगत हूँ कहि के, वीडियो जारी करके निकल जाबे। माने हमू चार झापड़ मारबो, माफी मांग के निकल जाबो, ऐसे हवय का? नहीं हे ना। कोनो भी आवत हवय सोशल मीडिया में, कोनो चैनल में, टीवी में बैठ के हमर लैंग्वेज ला, हमर बोली भाखा ला, हमर भाषा ला लोअर लैंग्वेज हे कहात हे। जब लोअर लैंग्वेज हे, त ये छत्तीसगढ़ में हर राज्य के आदमी काबर आवत हे, जियत हे, खावत हे, उहें मरत हवय, जियत जावत हे। जब तक बड़े संपन्न राज्य के तोर बोली भाखा बने, त उहें रहत हे। जब हमन ये बात ला बोलथन, त आदमी मन ला आँच आ जाथे। भाई, काबर आँच आथे तोला? माने हम अपन हक अउ अधिकार बर बात करथन, त का कहिथे? अरे, दूसर गति पकड़त हे। अरे, दूसर गति का पकड़त हन जी? खुद सोचे के जरूरत हे। दूसर गति नहीं पकड़त हन, हम अपन हक अउ अधिकार ला मांगत हन। जब कोनो राज्य में बनाए जाथे, त ओकर बोली भाखा के अनुरूप अउ क्षेत्र के अनुरूप ओला बांटे जाथे, ताकि वो राज्य के लोगन के, आम जनता के विकास होवय। कतना विकास होय, मोला बता देवा। कोन बड़े ठेकेदार हे, कोन बड़े अधिकारी हे, कोन बड़े नेता हवय? अउ हवय दी वो परबुधिया असन नाचत हे, खुल के बोल नहीं सकत हे। छत्तीसगढ़िया मन के कति जगह हक अउ अधिकार मिलत हे? हमला तकलीफ घलो होवत हे भाई कि आज 25 वर्ष होवत हे, हमला ये सब बात बोले ला लगत हे। अउ हम बोलबो नहीं तब तक सुना नहीं, काबर ये कोंदा भैरा गूंगा सरकार हे ना भाई। जेला बलाथन वो अपन झोली अउ अपन तिजोरी भरे में लगे हे। तो आज आप मन ला बोलत हंव, छत्तीसगढ़िया मन सवाल करव, छत्तीसगढ़िया मन हा अपन हक अउ अधिकार बर मांग करव, अउ छत्तीसगढ़िया मन हा अगर आगे बढ़ना हे ना, त छत्तीसगढ़िया में गोठियाए बर शुरुआत करव। ये सबले बड़े तकलीफ के बात घलो देखथन, जब पर प्रांतीय आदमी हा, बुरा मत मानहू पर प्रांतीय भाई हो, तुमन तो हमर भाई हो, हमन हा आसरा दे हन, बुरा मत मानहू, मानहू त चलही, लेकिन मत मानहू, हम बोलत हन काबर मया तुहरो मन सन करथन, लेकिन हम एक ठा पीड़ा ल बतात हन। जब आप आथव तो अपन अपन भाषा में, बोली भाखा में 10 के बीच में गोठिया लेथव, त का छत्तीसगढ़ी ह लजाना चाहिए जी? हजारों के बीच में मैं अगर छत्तीसगढ़ी में बात करत हंव, वो मोर महतारी भाखा हे, का गलत हे का? अरे का बतावा, मैं क्वेश्चन पूछथंव ये छत्तीसगढ़िया मन से, जब तक तैं अपन हक अउ अधिकार ला नहीं मांगबे, तब तक तो नहीं मिलय, अउ मांगे ला पड़ही। अउ हम तो शुरुआत कर चुके हन, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना शुरुआत कर चुके हे, अउ हमर भाई मन हा अथाह रूप से जुड़त हे। अब जागत छत्तीसगढ़िया, अब अंगड़ाई ले चुके हे, अब जवान हो गए हे, अब तैं बहू बनाहूं कहिबे, छत्तीसगढ़िया सबला बढ़िया के नारा लगा के वो लुढ़वाए काम करबे त नहीं होवय भैया, नहीं, अब नहीं लुढ़ा रहा है। छत्तीसगढ़िया समाज हा अब हो गए हे, सजग हो गए हे, संपन्न हो चुके हे, अब शानदार आगे बढ़ही। तो बात तो बहुत सारा हे भाई, बोलत रहूं तो दिन पहा जही, काबर पीड़ा बहुत हे, ना चाहते हुए भी बहुत सारा बात निकल जाथे। तो मैं अतने बोल के अपन बात ला विराम देहूं, अउ कुछ बात रही तो आगे बात करबो। जोहार छत्तीसगढ़, जय जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। पुरखा देवता की जय। गुरु घासीदास बाबा की जय। बूढ़ा देव की जय। जोहार। जोहार। त संगवारी हो, आप मन ल एक ठो बात बता देता हूँ कि कभी भी छत्तीसगढ़िया भाई के साथ अन्याय होही, त न्याय बर हमेशा छत्तीसगढ़ी क्रांति सेना भैया मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना आपके लिए हमेशा तत्पर है। जैसे, और एला ज्यादा से ज्यादा शेयर करो, ताकि हमर छत्तीसगढ़ी भैया मन हा अउ ज्यादा से ज्यादा एक्टिव रहे अउ आगे बढ़ावे छत्तीसगढ़िया मन ला। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।